मस्त चापलती আছে রে হ্যালো মারান বাদাম কি চা নাই এটা ইয়া বউ ইয়া মারান বউ নানার কথা না কো নানা মাথা লটাই ফুসকাই খাও সত ইয়া দে আই তুই আর বিড়লু আছিস কি মারা নাই মোদির কপাট নাই ইয়া দে তুমি আর কি আতা मारा नाता तुम टोकी की सांग दिया सानी देव पाटला चाहता याद है आमर साले मन गाय की हो फिटी बाड़ी बिड़ी जला चुते हो क्या या ओ माय गॉड और रिगोलो के नहीं हो या बाबा ये पिला मन मारन पड़ दांदा टांग रे ये उठला बादली चेकला करा चढ़ चढ़ी गला पोरा ये उठला बादली चेकला करा चढ़ चढ़ी गला पोरा केंता टोकी मन बसी देलास फुली बेंग पोरा पोरा वारनो काय दादा एटा या बाबारे तमर चालाकी मारन सास तमर बाड़ी बाटे ओपरा बोलबास चेते बिड़ देला तो काय दादा ये दे ये बाटा टोकी ओरी बिड़ला चतकिरी तमे केंता रे ये झुमरी झुमरी बसी देला ते बुटकी दांगोड़ी मारन तो बुटकी दांगड़ा ये ओ मोदिया साली है केंता टोकी मन ए ऊपरे गला उड़ा जाजो तोले मोटर गाड़ी पिपी समय गुचा ढुकाई देवा खुशी ए ऊपरे गला उड़ा जाजो तोले मोटर गाड़ी केंता टोकी मन बसी देला सा पाड़िया पाड़िया वारना ये मामा तुम्हें यार क्यों बड़दांदा ओ मारन दे गर्दिने शनिवार दिन कथा मांगिंदेला सोल्फी देखनी ओपरा बोलबास खाइबा दा खाई दिले टांटी एते समान बंद बाटे एकाओ से दिनु जाड़ादार लाच बिल्कुल छाड़बार नहीं मारान कायटा करबे तेबने मुई पण तो ओपरा बोल अवस्था एते उठी आइली कला अंडी बोल का ये पाके की चिंटी के तुम मारा हो काटा बोला चिंटी के तुम चिंता नहीं ये बाट मारन गोटान मन ला फरा का मारे बेओ हिंदी कोड मारबे की है सी ओ तू ये का बाड़ी बटा चोरी नहीं लुस की हो ये बाटे मारन देखनी दुनिया को जे भी अच्छी मुई चालाक टाइम तेबे कान देला उरा सुनवा कैसी बोलला कि नहीं ये का मारर पोर दे मांडाक नहीं जाए चोरी नहीं रे नहीं काम के देसी में 2 दिन जब साग नरेला ए गोरी गोरी मुकुड़ा के काला काला चश्मा ए गोरी गोरी मुकुड़ा के काला काला चश्मा छेद की सोयला दांगड़ी मन के पिंडा बाटे किचमा देखर काकड़ा बेचु चावल मिसा मको निंदा न दिया मैं केन लग चखना मारवाड़ा मार रही है का नारायण जड़की दा मारन कोतरी चिलागी रे बस आ दे आंधार बाड़ी बीड़ दे चलो लगा मार 15 लाख नहीं बोलते चीन बाके ऐसी अच्छे मारन देखने और मजा बहुत तेन के बीड़ ला
মার নে এক নম্বর কাই সুন্দর দিছিল আপনি এ লাল গোলাপি মস্ত দিছুচ এক নম্বর বউ এ লাল গোলাপি মস্ত দিছুচ কিনা পাদি দেই লেপটি দেউচ মারানো পেট দুখলাবে পারে নয়নের মারানা মুখে তোর চেডি কেতে দেলছো খাইটা তোর চেডি মোর চেডি হয় ও পেন্ট বলাস নাকি ও এ তার কথা কইলাস নাকি এটা মন মাঝি অনলাইন করেলা তার হাঁটা ডিলা এলা পিন্দবাকে ন জানলা কি নাই সেটা কাজ মোকে দি দেলা রে কাই কাজে বলে মোর কামকে দেশি বলে তিনটা মুনা এ বাটে কত মুনা সে বাটে কত মুনা আর পিটি বাটে কত মু মরিগলু এটা কে দেখলে কি ও সব লোক দেখলে তুই দেখলু শুন কিছু অসুবিধা নয় মাতর মাইজি টকি ন দেখত বলবা নাই দেখলে দেখো তুমি কাই করবি মোর করম তো এমতি কাই করবি আইগা ওপরা বল জাড়া লাগতে 4 নম্বর গেরতা নে কেনতা করবি বলি বাটে মার জোড়া জড়ি বন্ধ আছে মাতর হাগা বাকে জায়গা নাই বিশ্বাস করা আইগা গদপতি দেলি সমান তো 3টা বন্ধকে খুনতে গদপত দেলি শুক্লা বন্ধে ঝাড়া বস দেলি দেখনি শুক্লা বন্ধ তলে আরে দেখনি সিন্ধি পুটা পালি কি কুতরি পুটা বলতে জানা কি আইয়া ওই বাতে কই দেবে কাই করবি অসুবিধা তো লিয়েছি আয়ে দয়াময় বিশ্ব বিহারি মারা নাই আয়ে দয়াময় বিশ্ব বিহারি মোকে কে দিয়া লাই 3টা কুতরি বিশ্বাস করাই গা চম বাটে হলো পেশিটা পিটি বাটে ওপরা বল অবস্থা কারি মোর বর মানে বলি টিকেটলি নলে কেটি ন পারতি এ মোকে কে বললাস নি আইগা পেট জেরু এট পরাডিস রাহনা জরি বেটু নাই ইয়ো মুই কানা চুটু মঙ্গলু বলে নকি কানা চুটু গো পাটলা টুটলা নকি মনাতে বল পাটা পটা না মোর 13 বার করি ফাটা পটা চুড় দেবি মারন টকি মনাতে গিরে कंपनी दुआर बाटा मोर कोन कोनटा काना बन गाइला ते बोला धरी उठी आसा सांगे संग चुड़ देबी मारन से नहीं मोके मिसा তোকে গটল হেতাইতেলা হো খাইটা বলা সাইগা মোকে হয় মোকে হেতাইতে রইলা হেতাইতেলা কে হেতাইতে রইলা হ্যাঁ এবার মনে পড়লা পারো কি ও সে সাপ ডাল বুলাও হয় তার কথা কাইটা কইবা সাইগে মুই মোর গা কালা আন্টি কি নাই এলে গড়দিন গদবদ দে বেবেল্লি ये बाटे मालकानगिरी कट बिहार समान गाराई गुड़ा बाटे जी बेबल्ली ये बाटे टूटी आईली गोड़ गुड़ा बाटा के ओल्ली तार पाते गाराई गुड़ा बाटे ओल दे बेबल्ली ओल बाता पर तो पारो के देखी दिली आई है मोर सामान पत्र के देखला सामान पत्र देख के मोर बाटे आगे देखी दिला ने मारली आएगा साटा पाटा मारना मारी बोलवास इंती मारली की समान नारी बोले यहाँ की मारली आई है कायटा बोला गोट की यार मार दिली यहाँ की समान ए दिन ओल तार मन के गाला पर लागसी आरे गोट सप्ताह जीवाके डायरेक्ट तो बैठली आ चुटी आखा देली बोले नकी काना चुट दिलियो बुझलस कि नहीं से दिन रोपरा बोल मन के गाला ताके से दिन मोर पिटी बाटे किनी मोर पिटी बाट नहीं चमे चमे किनी मन लागाइला आते आरी आते के आइगा 15 दिन एला कालाडी बाट दिली नाकी काजे नकी ना मिला दुकान बंद ओहो एले फोन पान करला नी कि नहीं ने मैं टावर तो नोते से बाटे कि नहीं खेंता करबी बे बोलली एती नकी नेबाक ना नी डायरेक्ट उठी दिबे करे बोलली आज केट बिया चाहिए एले मको मने पकाइते रहिला হয় হয় एले आज उए भी देबे मोर बाबला कथा ग्यारंटी मन के मन कोई भी मारे नहीं या मुई पन गोट काता कड कोई भी बोलबी आते मुई ओलब जीवित आई हां अरे या गाला सब तक पेट काटे बुतुन ओहो हां मका पन उकुर बुकुर लागला नी